जा तो रे, घोंघी आगे तेला कहा। गोपी, बाबू, भोसड़ी। ये भोसड़ी मोटकी डौकी तो मरी जात हे। आ तो मन पर। काय माँ जी? घोंघी साग ला कोने खाइस? जेला पठरा राखे रहेन। मैं नहीं हूँ माँ जी। ए राशि नकटी होही। ए राशि चोट्टी। काय वो मरी डोकरी नरिया मरथे। नरिया में ठीक खोले बागी। बार बार में सुई कर का का होई। और घोंघी साग ला कोने खाइस? मैं नहीं खाए हों दाई। ए गोपी खाए होही। तो तोर ना लेथे रे। रहा, मोर डौका ला बुलात, मोर फसवारा था घोंघी चोर के। ए मरा, तो तोर दाई का फसवारी होला। का होगे रे? मोर नरियाते रथस। देखा तो तोर दाई हा, वो चोरी कहा थे। कैसे वो? उसने का देथस ते? त हमू मन बोलावो। ए जिगर, आवा तो जी भड़वा एती फसोथे तोर दाई मोला। का होगे रे? देखा तोर दाई घोंघी साग ला खाए के फसोथे मोला लंडा सोझे सोझे ला। इसने का मोर डौकी ला? ते भी ना ओधी चोधी ल खोजत रथस। डोकरी बाई, तोर घोंघी साग ला दे ना हो, बने लागी तो एक एक दे दे ना हो। माँ का बोल।